ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज देश भर म भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकाले जावत हे। छत्तीसगढ़ म घलो रथ यात्रा के परब उत्साह के संग मनाए जावत हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला ह एक्के दिन म 51,000 ले जादा माईलोगिन मन के हीमोग्लोबिन जांच करके Golden Book of World Record म नांव दर्ज कराए हे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान मध्य छत्तीसगढ़ म भारी बरसा के चेतावनी दे हे। अब समाचार विस्तार ले। आज देश भर म भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकाले जावत हे। छत्तीसगढ़ म घलो रथ यात्रा के परब उत्साह के संग मनाए जात हे। आज बिहनियाच ले मंदिर मन म श्रद्धालु मन के भीड़ उमड़े रिहिस अउ पूजा पाठ होवत रिहिस। ये मौका म आने-आने जगह म भगवान जगन्नाथ, बलभद्र अउ देवी सुभद्रा ला रथ म बइठा के यात्रा निकाले गीस। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज रईपुर के गायत्री नगर के जगन्नाथ मंदिर म राखे गे रथ यात्रा महोत्सव म शामिल होइन। ओमन ह भगवान जगन्नाथ के पूजा पाठ करके प्रदेशवासी मन के सुख समृद्धि के कामना करिन। ये मौका म ओमन ह भगवान के पहिली सेवक के रूप म छेरा पहरा के रसम निभाइन। ए मौका म राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ला रथ यात्रा के बधाई देवत किहिन कि ये परब ओडिशा बर जतका बड़े हे, ओतके छत्तीसगढ़ बर घलो हे। रथ यात्रा महोत्सव म राजस्व मंत्री टंकराम वर्मा, सांसद बृजमोहन अग्रवाल अउ विधायक पुरंदर मिश्रा घलो मौजूद रिहिन। रथ यात्रा के संगेच बस्तर म घलो आज प्रसिद्ध गोंचा पर्व मनाए गिस। दू ठन रथ म भगवान जगन्नाथ, देवी सुभद्रा अउ बलभद्र के कुल 22 देव विग्रह ला विराजित करके रथ यात्रा निकाले गिस। ए दौरान श्रद्धालु मन ह भगवान ला बांस के तुपकी ले सलामी दीन। जगदलपुर के सिरहासार भवन के आगू के जगन्नाथ मंदिर ले रथ यात्रा निकाल के गोल बाजार, दंतेश्वरी मंदिर चौक होवत वापिस सिरहासार पहुंचिस। ए भवन ला जनकपुरी कहे जाथे, जिहां भगवान जगन्नाथ, देवी सुभद्रा अउ बलभद्र के देव विग्रह ला स्थापित करे जाथे। तेलंगाना के कोठागुडेम ले छत्तीसगढ़ के किरंदुल तक प्रस्तावित करीब 160 किलोमीटर लंबा नवा रेल लाइन के सर्वे अब आखिरी चरण में हे। ये प्रस्तावित रेल लाइन के 138 किलोमीटर हिस्सा सुकमा, दंतेवाड़ा अउ बीजापुर जइसन नक्सल प्रभावित जिला के आने-आने क्षेत्र ले गुजरही, जउन ह अभी तक रेल कनेक्टिविटी ले वंचित हे। रेलवे डहार ले आधुनिक लीडार तकनीक के माध्यम ले सर्वे काम करे जावत हे। ए रेल लाइन परियोजना के निगरानी केंद्रीय गृह मंत्रालय डहार ले करे जावत हे। माओवाद प्रभावित क्षेत्र होए के सेती एला आंतरिक सुरक्षा के संगे संग क्षेत्रीय विकास के मामला म घलो महत्वपूर्ण माने जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि ये रेल परियोजना नक्सल प्रभावित सुकमा, दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला बर सामाजिक अउ आर्थिक बदलाव के द्वार खोलही। ओमन ह केंद्र सरकार अउ भारतीय रेल बर आभार जतावत किहिन कि आपसी मेलजोल ले ये सपना साकार होवत हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला ह रक्त शक्ति महाअभियान के तहत एक्के दिन म 13 ले 45 बछर आयु वर्ग के 51,000 ले जादा माईलोगिन मन के हीमोग्लोबिन जांच के Golden Book of World Record म अपन नांव दर्ज कराए हे। Golden Book of World Record के स्टेट हेड सोनल राजेश शर्मा ह आज पेंड्रा म राखे गे पत्रकार वार्ता म एखर घोषणा करत जिला के कलेक्टर लीना कमलेश मंडावी ला प्रमाण पत्र दीन। कलेक्टर ह बताइन कि आदिवासी बहुल ये जिला म माईलोगिन मन एनीमिया के प्रभाव म रहे हें। शरीर म खून के कमी होए ले बहुत अकन समस्या होथे। ओमन बताइन कि ये अभियान 26 जून के जिला भर के 230 ठन अलग-अलग जगह म चलाए गीस। एखर उद्देश्य माईलोगिन मन ला एनीमिया ले मुक्त कराना अउ स्वास्थ्य बर जागरूक करना रिहिस। जशपुर म कृषि क्रांति अभियान के तहत काली 28 अउ 29 जून के 2 दिन के सम्मेलन के आयोजन करे जाही। ए सम्मेलन के उद्देश्य जिला के किसान मन ला राष्ट्रीय स्तर म बाजार ले जोड़ के उंखर उत्पाद ला सुघ्घर दाम देवाना हे। जिला म कृषि, उद्यानिकी अउ रेशम उत्पादन ला प्रोत्साहन दे बर जिला प्रशासन डहार ले पहिली बखत एग्री हॉर्टी क्रेता विक्रेता सम्मेलन के आयोजन करे जाही। सम्मेलन के पहिली दिन क्रेता विक्रेता परिचय पत्र, फसल संग्रहण, संरक्षण अउ प्रसंस्करण संबंधी तकनीकी जानकारी के संगे संग कृषि, उद्यानिकी, रेशम अउ वनोपज के निर्यात ला बढ़ावा दे बर गुणवत्ता मानक, नियम अउ विपणन व्यवस्था के जानकारी दे जाही। एखरे संग आने-आने फसल के प्रदर्शनी घलो लगाए जाही। उहें, दूसरइया दिन 29 जून के देश के आने-आने राज्य ले आए उद्यमी मन ला जिला के खेत अउ उत्पाद मन के जानकारी दे जाही। एहा किसान अउ कंपनी मन के बीच किसान उत्पादन संगठन, एफपीओ, के माध्यम ले सीधा संवाद अउ विपणन के दिशा म बढ़िया कदम होही। एखर ले बिचौलिया मन के भूमिका खत्म होही अउ किसान मन ला उंखर उपज के उचित मूल्य मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। निःशुल्क अउ अनिवार्य शिक्षा के आधार अधिनियम, आरटीई, के तहत निजी स्कूल मन म प्रवेश बर दूसर चरण के ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया 1 जुलाई ले शुरू होही। लोक शिक्षण संचालनालय डहार ले ए संबंध म राज्य के सब्बो जिला के कलेक्टर अउ जिला शिक्षा अधिकारी मन ल आदेश जारी कर दे गे हे। जारी कार्यक्रम के अनुसार 1 ले 12 जुलाई तक नोडल अधिकारी मन डहार ले दस्तावेज के जांच करे जाही। लॉटरी के माध्यम ले स्कूल के आवंटन 22 अउ 23 जुलाई के करे जाही। स्कूल म दाखिला के प्रक्रिया 25 ले 31 जुलाई तक करे जाही। साहित्यकार अउ छत्तीसगढ़ी भाखा के जाने माने हास्य कवि पद्मश्री डॉक्टर सुरेन दुबे के आज मारवाड़ी शमशान घाट म अंतिम संस्कार करे गीस। अंतिम संस्कार म वित्त मंत्री ओपी चौधरी, गृह मंत्री विजय शर्मा, कृषि मंत्री रामविचार नेताम, विधायक सुनील सोनी, अनुज शर्मा अउ भाजपा प्रदेश संगठन महामंत्री पवन साय शामिल होइन। उहें, कवि कुमार विश्वास, सूफी भजन गायक पद्मश्री मदन चौहान, कवि सुदीप भोला संघरा दूसर कतकोन प्रसिद्ध लोगन मौजूद रिहीन। एखर पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली डॉक्टर दुबे के निवास म जाके ओमन ला अपन श्रद्धांजलि दीन अउ उंखर परिवार बर अपन संवेदना प्रकट करिन। नारायणपुर जिला म छह झन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। एमा चार महिला माओवादी घलो शामिल हे। ए सब्बो माओवादी मन जिला के माड़ डिवीजन अउ अमदेई एरिया कमेटी म सक्रिय रिहीन। ए माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति म प्रोत्साहन राशि के रूप म 50-50 हजार रूपिया के चेक दे गीस। राज्यपाल अउ कुलाधिपति रमेन डेका ह प्रोफेसर डॉक्टर ओम प्रकाश व्यास ला डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी अंतर्राष्ट्रीय सूचना प्रौद्योगिकी संस्थान, ट्रिपल IT Raipur के निर्देशक नियुक्त करे हें। अभी प्रोफेसर व्यास ट्रिपल IT Prayagraj म डीन के पद म कार्यरत हें। ए संबंध म राजभवन सचिवालय ह आदेश जारी कर दे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए बखत संविधान हत्या दिवस म छत्तीसगढ़ साहित्य अकादमी के अध्यक्ष शशांक शर्मा से लेगे भेंट वार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 28 जून के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही अउ प्राइमरी चैनल म ए कार्यक्रम के प्रसारण बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान मध्य छत्तीसगढ़ म भारी बरसा के चेतावनी दे हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बतइन कि प्रदेश म काली जादा ले जादा जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म राज्य मंत्री परिषद के बैठका 30 जून के मंझनिया 12 बजे मंत्रालय म होही। महासमुंद जिला के राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 53 म तुमगांव तीर एक ठन फटफटी ह ट्रक ले टकरा गे। हादसा म दू झन युवक मन के मौकाच म मौत होगे। अउ जांजगीर चांपा जिला के सिटी कोतवाली पुलिस ह एक शिक्षक ले 6.5 लाख रुपया के ठगी करइया दू झन आरोपी मन ल गिरफ्तार करिन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज देश भर म भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकाले जावत हे। छत्तीसगढ़ म घलो रथ यात्रा के परब उछाह के संग मनाए जावत हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला ह एके दिन म 51,000 ले जादा माईलोगिन मन के हीमोग्लोबिन जांच करके Golden Book of World Record म नांव दर्ज कराए हे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान मध्य छत्तीसगढ़ म भारी बरसा के चेतावनी दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।